कि जाए पिया जवानी हमर अरे जरई रे गइलाना हो जरई रे गइलाना कि एगो नचनिए करा। आपको मैं नहीं बोल रही, अपने पे नहीं लेना है। एगो नचनिए कारण कनिया के रुको, देखिए दर्द है, दर्द में दर्द को गाया जाए तो ज्यादा दर्द होगा। कि जाए पिया जवानी हमर जरई रे गइलाना हो जरई रे गइलाना एगो नचनिए कारण, एगो नचनिए कारण कनिया के भुलई रे गइलाना एगो नचनिए कारण कनिया के भुलई रे गइलाना एगो नचनिए कारण कनिया के भुलई रे गइलाना जाए पिया जवानी हमर जरई रे गइलाना जाए पिया जवानी हमर जरई रे गइलाना हो जरई रे गइलाना एगो नचनिए कारण, एगो नचनिए कारण कनिया के भुलई रे गइलाना एगो नचनिए कारण कनिया के भुलई रे गइलाना एगो नचनिए कारण कनिया के भुलई रे गइलाना। अनहरी भइले गाई देवर कान देहिया काली दर जाई देवर कान देहिया काली दर जाई छपरा से मार से पिया से मार से अनहर भइले आई देवर कान देहिया काली दर जाई देवर कान देहिया काली दर जाई कनिया के आधी आधी रतिया दिया बुलेटिया लेके जाना वो कर नचियो देखे जाना। यहाँ लोग अनुपमा यादव के सुने ना आइल, यहाँ लोग तहरा लोग के देखे आइल बा कि अनुपमा यादव के संगे कितना लोग आओ तरी केकरा देखे आइल बड़ा। अच्छा इनकरा के देखे आइल बड़ा, इ त राष्ट्रपति अवार्ड लेता रे बेरा कि नाच के नशा में दूगो रोटियों नहीं खाला रोटी खाई दूगो रोटियों नहीं। आजकल के पिया जी लोग के रोटियां खियावल जाता ज्यादा बेटर बा। अगर चावल ढेर खिया दे तो उहे गाना हो जाए कि पहिले रहले काजू अखरोट हो गइले पहिले रहले काजू अखरोट हो गइले कि अब का नैयो ना डोले सैयो अब का नैयो ना डोले सैयो कि जाए पिया कमाई कुल्ही उड़ई रे गइलाना उड़ई रे गइलाना एगो नचनिए करा। सुना अच्छा सुना सुना अपना अपना भैया से जाके पूछी हो एगो नचनिए कारण कनिया के भुलई रे गइलाना एगो नचनिए कारण कनिया के भुलई रे गइलाना।
तू तो भागल रहतारा ओनिए लागल रहतारा हाँ पूछला पा कुछ हमके पागल कहतारा हमके पागल कहतारा कि जाए किसन खेसारी के पर करे गइलाना कि जाए किसन अनुपमा के पर करे गइलाना हो भूलैले गइलाना एगो नचनिए कारण कनिया के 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 भूलैले गइलाना एगो नचनिए नचनिए कारण आज कनिया के भूलई रे गइलाना। बारे मरल बड़ा विचित्र विचित्र बातें सुनने को मिल रही हैं इस पूरे प्रांगण में। केहू अपना भाई के फोटो दिखावता, केहू पड़ोसी के फोटो दिखावता। फोटो हमरा दिखावला से का होई, उनकरा के जाके हमार फोटो दिखावो और ओकरे बाद उनका रिएक्शन देखिया, तब नु हम कहब कि कवन कमी रहे अनुपमा अहीर में नैखु तकदीर में। जिंदगी में ताली एक हाथ से ना बजे, दोनों हाथ लगेला तब ताली बजेला, ठीक नु? तो एगो बात जान ला, तोहनी प्यार कइले बड़ा नु, तो हमार दर्द तोहनी से बेसी केहू ना जानी। के प्यार कइले बा हैं? के प्यार कइले बा? प्यार होई सब केहू कइले बा, लाइन से ही लोग तारे से प्यार कइले बा खाली, है नु? एगो बात और जाके पूछी है कि सुनो ये सनम गा अरे दिहल बरिया रे जियो बात कि जिए के मन ना करे अब तोहरा मारे कि हम करी प्यार तोहसे तू तो सजा देला, कि हम करी प्यार तोहसे तू तो सजा देला। तोहर दिल ह कि चार्जर कतही लगा लेला। देखो लड़का उहे पसंद करिया जे बोले वाला होके, चुप्पा आदमी धरती सबसे खतरनाक होला।